हेलो नमस्कार। आप देखा तनी पावर भोजपुरी चैनल। तो बताते चलिए आप सभी के कि पावर स्टार पवन सिंह के कट्टर वाला फैंस बनी तो चैनल के सब्सक्राइब करिए और वीडियो को दूर दूर तक शेयर करी। तो चलिए जैसे आज हम पावर स्टार पवन सिंह के एक बहुत ही ज़बरदस्त न्यूज़ देतनी आप सभी के बात पता होता कि पावर स्टार पवन सिंह के गाना नइखे चलत, एक रीज़न का बा, एक असली वजह का बा। तो चलिए पावर स्टार पवन सिंह जी 2023 के बादशाह बनन जो कि लगातार बैक टू बैक सॉन्ग देता रहन और बैक टू बैक सॉन्ग अइला के बाद सब सुपर हिट ब्लॉकबस्टर होता। और जैसे बोल बम सीजन आवता बोल बम के गाना पावर स्टार पवन सिंह जी लॉन्च करता रहन और बहुत सारे सिंगर्स बहुत सारे राइटर्स अपन अपन बोल बम के तैयारी करके गाना मार्केट में डलला हन, यूट्यूब पर डलला हन। ओकरे बाद जब पावर स्टार पवन सिंह के पहिलका बोल बम सॉन्ग रिलीज भइल जाना का नाम है ए भोले बाबा, जौन जाके सुन सकतानी वीडियो के डिस्क्रिप्शन में बा और बहुत ही ज़बरदस्त सॉन्ग बा जो कि अभी यहाँ पे देख सकतानी। यह सॉन्ग है तो यह ए भोले बाबा जौन की देख सकतानी 4 वीक यानी कि 4 सप्ताह भइल और 1.7 करोड़ यानी कि 17 मिलियन के करीब व्यू बा, जौन कि अभी जाके सर्च मार सकतानी कि बोलबम सॉन्ग में सबसे ज़्यादा व्यू कोनो गाना के मिलल बा तो पावर स्टार पवन सिंह के एक सॉन्ग के मिलल बा 1.7 करोड़ यानी कि 17 मिलियन व्यू। पावर स्टार पवन सिंह के सबसे ज़्यादा व्यू मिलल बा तो पावर स्टार पवन सिंह के। ओकरा बाद से बात करता हूँ दूसरा गाना के। तो दूसरा गाना पावर स्टार पवन सिंह के आइल बहुत ही ज़बरदस्त सॉन्ग आइल चूड़ी हरी हरी, जौन कि यहाँ पर बा 3 वीक यानी कि 21 दिन में मात्र ए गाना के व्यू मिलल बा 1.4 करोड़ यानी कि 14 मिलियन। भोजपुरी में कोनो ऐसा गाना नहीं है जौन अभी तक 14 मिलियन बाजल और 17 मिलियन बाजल। पावर स्टार पवन सिंह के पहले गाना 17 मिलियन, दूसरा का गाना 14 मिलियन। यहाँ पे गाना के भी जाके सुन सकता नहीं वीडियो के 3 वीक यानी कि 21 दिन में 14 मिलियन। और ये दोनों गाना आते आते पावर स्टार पवन सिंह के पूरा मार्केट में छा गई हन और बहुत ज़बरदस्त धमाल मचैला हन। दोनों गाना सुपर हिट ब्लॉकबस्टर भइला। ओकरा बाद एगो अवार्ड शो में खेसारी लाल यादव और पावर स्टार पवन सिंह के एंट्री भइला और दोनों गाना एक साथ भइला लो। एक साथ भइला के बाद पावर स्टार पवन सिंह जी और खेसारी लाल यादव और बहुत तमाम जितना भी सिंगर बनन अपन अपन गाना रिलीज कैला लो। लेकिन पावर स्टार पवन सिंह के तीसरा गाना जब खेसारी के साथ में भइला के बाद तीसरा गाना रिलीज कैला हन जौन की लगातार आप सभी के बीच देखावा चाहतानी कि पावर स्टार पवन सिंह के गाना मार्केट में बाजत काहे नइखे। तो तीसरा गाना बावे जौन की पावर स्टार पवन सिंह के तीसरा गाना आप सभी के बीच बहुत जल्द देखावतनी। तो पावर स्टार पवन सिंह के तीसरा गाना जौन आइला मार्केट में ओकर नाम है मजनुए के दुल्हा बनाई जी। अच्छा बाटे, बहुत ही अच्छा टैग बा और सॉन्ग भी बहुत ही खूबसूरत बा। कैसे कि मजनुए के दुल्हा बनाई जी बहुत ही अच्छा सॉन्ग बा जौन कि तीसरा नंबर पर गाना खेसारी लाल के यादव के साथ में होके ओकरा बाद से तीसरा गाना रिलीज कैला हन जौन कि 3 वीक यानी कि 2 वीक यानी कि 14 दिन के अंदर 45 लाख व्यू, मात्र 4 मिलियन व्यू गइल बा। आप सोच सकतानी कि खेसारी लाल यादव और पावर स्टार पवन सिंह जी एक भइलन। ओकरा बाद से लगातार तमाम 2 गाना गइलन पावर स्टार पवन सिंह, दोनों के दोनों फ्लॉप। यानी कि जितना भी दर्शक बाड़न पावर स्टार पवन सिंह के बहुत ही फैंस नाराज बाड़न। एकरा चलते रहुआ लाइव आके कुछ रिक्वेस्ट करे के बड़ी फैन के साथ, कैसे कि रहुआ फैंस के इमोशन के साथ खिलवाड़ कैले बाड़न पावर स्टार पवन सिंह। एकरा चलते पावर स्टार पवन सिंह के गाना नहीं चल पात मार्केट में। आप सभी लाइव देख सकता नहीं, यहाँ पे देखी मजनुए के दुल्हा बनाई जी जौन की ई गाना आइले एकरा 14 दिन हो गए, मात्र 45 लाख व्यू मिलल बा यानी कि 4 मिलियन 4.5 मिलियन व्यू मिलल बा। ओकरा बाद से चौथा गाना उनका रिलीज आइला आदि शक्ति फिल्म्स जो कि ट्रेंडिंग चैनल सा और ये चैनल पर जेकर भी गाना आवेला सुपर हिट डुपर हिट रहेला। लोकल चैनल सिंगर होकस चाहे सुपर हिट सिंगर होकस चाहे जो भी सिंगर होकस उनकर गाना हिट जाएगा तो जाएगा बा। 3 दिन में मात्र 1.9 लाख यानी कि 19 लाख यानी कि समझ सकते नहीं 2 मिलियन से कम। यानी कि पहले जौन खेसारी लाल से अलग होके गाना गावत रहलन मात्र 24 घंटा में 3-3 मिलियन 4-4 मिलियन इनकर व्यू जात रहा। लेकिन आज जब से एक भइल बड़न ओकरा बाद से पावर स्टार पवन सिंह के कोनो गाना 24 घंटा में 1 मिलियन नहीं जा पावत। आप रीजन सोच सकता नहीं और कमेंट कर बताएं कि पावर स्टार पवन सिंह खेसारी लाल से मिल के अच्छा कैलन कि का कैलन, अपन कैरियर के दूसरा राह पर लेके जाता रहन। एक चलते फैंस के साथ
लाइव आके गुजारिश करे के पड़ी, रिक्वेस्ट करे के पड़ी, प्रार्थना करे के पड़ी, निहोरा करे के पड़ी, तब जाके पावर स्टार पवन सिंह का गाना फिर पहला मार्केट में आई। चलिए ये सभी से आप सभी कितना खुश बनी कमेंट करके बताएं, और वीडियो अच्छा लगला तो कमेंट करी, चैनल के सब्सक्राइब करी और वीडियो को दूर दूर तक शेयर करी, और पावर स्टार पवन सिंह के कट्टर वाला फैंस बनी तो चैनल के जरूर